12 महीने पेट में न के वक्कड़ पांडो अरे अरे आया तड़े मेमुन तेरे तो बचाने वाला तो आने तो के शायद खबर ना है असा सद भाई खूनी में रंग गोरा अरे उम्र वाली 18 साल ला हौला वला कुव्वत इल्ला बिल्लाह अरे हे दे तू रुगो ये भूरियूं तो पढ़े हां अरे का सांवरी का कणकरंगी पढ़ मता उते छको लगे आयो तो कणी विजे अरे आ ओ कपूरो सही तो चवई अरे ये भूरे रंग वारियूं मथा के दिसण बिना ही रिजेक्ट करे छडी कबूल त सांवरियूं भी कोन कंदियूं पर को भी ट्राई हण दिसजे अरे ट्राई भी न भागा तडे हणो जडे का 50-55 वाली छोकरी हुजे 50-55 वाली छोकरी हां न असा लाए त 50-55 वाली छोकरी थी नी न साहब न अरे ए सियो बुकम बरंदो पर डफ न चरंदो हां अरे हे दे एक वाला जो नालो बेओ वरी हलवे सामान हां अरे दंदा अथई जो भुगड़ा खाण जी दरखास्त तो दे दंदन जी गाल तो करे रे आने ए दिस छो एड़ा मां भी मुंह वट भी नितो ही ठाराया न बे अरे तू पढ़ न पा 50 तो छा और 43 सालन वाली ज़ाइफा जो भी शादी जो इश्तिहार कोने ओ भला 30-32 सालन वाली बेवा के को ट्राई करे दिसो भला अरे यह गलती तो है कोन कंदा यह गलती न कंदा एकड़ो दफो अग में हुयो हां तो वो उता वरी इनन के एडो सबक मिलो जो चई बस कर रोयल साहब इया गाल करण जो मकसद इया है त तू असा मता असा जे इज्जत मता जो हमलो करे न कजे मता कुछ बियो समझे खबर आ केडो मत मानो ए साथो सोहेल साहब कुछ न हो अरे थियो यो त एक 32 सालन जी रनड़ के हिनन बिनी मोहद सीनियर सिटीजन पाजी सजी तफसील सा गड वरी हिनन जी बुराई त उन में पाटा फटू भी मोकिलियो ओ साईं खटू हिनन शादी मोकिलियो वो खत मोकिलियो नी शादी पियो खत मोकिलियो दे बस अरे सोहेल साहब ने पछड़ी न कदे यार तो अरे सोहेल साहब जा मुंह लखा प्यान भला अरे न त गाल पूरी नथी आ न जा गालू दिस हे हुन जा मुंह अरे हुन जो मुंह दिस गपूर जो फिको थी वा अरे वो मेरे जो चक्कर है पूछो गलाए चक्कर ये छो न तू अंदाजो लगाए न त खट जो जवाब छा आयो असूलन इनन जी शिकलन के दिसी त इनकार इनकार ते आ त पोत गाल करण जो को फायदो ही कोने न ना भी गाल ये है त ओडा खट जे जवाब में खबर तई छा थियो अरे बुधाया ने ना अरे ओडे दिसा था खट जे जवाब में उन माई है ओबा पुजो चापे मोकलियो खिलो अरे खंगन ता दे खंगो भी खिली भी वठो भले खिली वठो पर खबर तदे पवंदव जदे इया नहीं आयल नर्स असा जे इश्क में गिरफ्तार दिसंदव मता कुछ बियो समझे अरे हां यार अरे बारे वा कपूरा अरे छोकर कुले ने डंडोरो वाली शहर में हां अरे तू तो सफा जीनियस मता कुछ बियो समझे
अरे अरे जता बिनी का आगो या कुरड़ी मुझे कुंडिया में फांसे न पाओ अदा तो खे मोकल हाँ हाँ भी कदा तई अरे मैं मुखे को कावन न जा रहा अरे मुझे तो यो खबे हाथ जो खेला अरे जब मां चाया ना तो इया काजल अरे ना अमरेश पुरी जे इसका मैं भी गिरफ्तार थी सके दिया लगी शर्त अरे लगी सुहेल साहब सच तो चे अरे हाँ अस्सलाम वालेकुम सब जी तबीयत किया सफा पाक बहार लगा पिया हूं जॾहिं खां तूं आई आहे मुंहिंजे अंदर जो सहको साह जो दहको दिल जो माना सभु जेके अनबैलेंस शयूं न सफ़ा सिधी थियूं आहिनि सफ़ा आराम में अची वियूं आहिनि सवाइ हिक शइ जे केड़ी अखियुनि खे आराम कोन्हे को मता कुझु ॿियो सम्झे ठीक है अच्छा अच्छा मां तो चेकअप क्या लिया हलिया परे थियो काजल अरे वरी झलेव तूं ईसा जी माफ़ कजो चाहे तो मुखे भी थोड़ी तपास जी जरूरत है छो तोखे इस बारी छा थियो आ मुखे इश्क थियो इश्क छा हाँ जॾहिं खां ॾिठो आहे हुनखे करार कोन्हे को बदन में बेकरारी आहे बहार कोन्हे को मुंहिंजो इलाज आहे मुर्ग तो जो हिकिड़ी मिठड़ा न त हिन सॼे ओल्ड हाउस में मुंहिंजो बीमार कोन्हे को जॾहिं खां ॾिठो आहे तोखे करार कोन्हे को छा मुखे ॾिठो अथव हुनखे ठीक है अचो मूंसां तव्हां चेकअप कया अचो हलिया दाणो अची वियो विच ते झुम पटा झुम झुम पटा झुम झुम पटा झुम झुम पटा झुम झुम पटा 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 राधे जाने वरी झुम पटा झुम झुम पटा झुम झुम पटा झुम झुम पटा हेलो अबे हल्ला न सारे हल्ला तो सही था एक तो दे आऊं सारो बेवरी मना मटम खिचको कर थियो सुहेल साहब हाणे छा थियो अरे हाने तो सोचन दे ना सोच कुरड़ी वई अरे हटिया भाग पुड़ा टाइम मरे तो हमरा अरे यहाँ से छा थियो जल्दी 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 वजन बैग खड़िया अरे बैग अलाई काटे जल्दी खड़िया जल्दी जल्दी है आती वही बैग आती वही अरे छाजू अरे क्या है टैबलेट विजेस वाला में टैबलेट विजेस और ही है ना हां हां अरे वाट तो खोल रे हेदती अरे पता तो छोटा साखण प्लीज साखण थोड़ा साइड कर मिस काजल थोड़ा साइड कर अरे न्या साहब ये ना करे यार अरे प्लीज यार ये न करे यार वड़ा चा करो अरे वड़ा चा करो ओ थैंक गॉड डेमो अरे मां तो के मजाक में तेरा न लायो तू तेरे सीरियस करी पे मजाक में पर छो ओ इन करे त जिया ता जो प्यार हासिल करे छा हां त
तवज्जो करे सके सच्ची अरे हाँ वो जॾहिं कान हिन तव्हांखे ॾिठो आहे कसम सां हिन सॼे दुनिया में तोखां सवाइ हिनखे कुझु नज़र ई नथो अचे सच्ची अरे हाँ हिन हालत में भला कूड़ हणंदो छा जॾहिं खां अख लॻी तो तॾहिं खां अख लॻी ना रे जॾहिं खां अख लॻी तो तॾहिं खां अख लॻी ना रे जॾहिं खां शौक़ कई दिल तॾहिं खां चाक थी ना रे जॾहिं खां दिल जो कमजोर आया खबरदार थई तो भी गडल अरे तॾे अरे मुंहिंजो कमु तोखे दरवाज़े ताईं पहुचाइणो न अंदरि तॾहिं तूं पाण वेंदे न ॿेड़ीअ ॿुधा अलाए कहिड़नि कहिड़नि मूं फासी था वञूं इहो असां छको पंहिंजे लाइ हणूं अलाए किथे वञी पहुचे अरे वञी था चओ बहुत तो थे अरे केरो अंदर डायन बैठी आ ड तुंजो याओ खाई वेंदी डेडी बुढ़ा या गाल ना है पर अरे तो बाकी केरो मौत पे थई असल में मुजी किस्मत ही खराब आ किस्मत खराब आ अचु करगा अरे अरे अकेली छोकरी तो केड़े अकेलो कमरे में थी घुराए किस्मत अना डांगी घुमावे जा बुझते सोयल राबाण तो का ढल पल को पतो आहे कोन अगे जदे असली दंद हुंदा असली त इहो को हलवो आ न इहो न मिलंदो हो अब हाल जदे दंद ही कोन रे त हलवो सब पियो आ छा कयो हां ए तो ना त तुजो पांचो ही खानो खराब आ चाचा न्याल
हाँ अचो ना डेमो चाचा ना ओ मां घरा में मुर्गी पचाए खड़ी आई आया उहा भी कारे मिर्चन में अतो त गड्डी खाओ आप तू वनो मां चाचा के मोकलिया तो बता ठीक है मोकलियो हाँ चाचा अरे देर कर तो बेबी बुढ़ाई नहीं थींदो ना अरे अरे ये मां कामयाब कोन थी ताने पया हो जे धूड़ पाए लख ना लट ही कोन थे